जी खड़े हो के मेरे गेल बात करो। राज, बेटा बोल ले ना, बोलण लाग रही तेरी माँ। भाई, आए खड़ा हो ले। तम तो नू कहो थे, इबकी बार छुट्टी आऊंगा तो तन्ने घुमा के लेके आऊंगा। नू क्यूकर जा सको तम मन्ने बीच राह में छोड़ के? किसके सहारे जीऊंगी मैं? भाई बोल ले, एक बार बोल दे ना, उठ जाके मेरे गेल बात करेंगे। भाई, उठ ले ने, इब मैं किसके राखी बांधूंगी? कौन मेरे ताऊ के नू कहेगा अक ले बेबे, मेरी कलाई पे राखी बांध, मैं तेरी रक्षा करूंगा? किस गेला लड़ूंगी मैं? उठ ले ने। हे राम, क्यों मेरा बुढ़ापा का सहारा छीन लिया? बेटा, इब ती तन्ने बाट देख्या करदी, मेरा बेटा फौजी है, छुट्टी आओगा। साल में 6 महीना में मेरे देहली पा जाया करदा। मैं कड़े तो बुलाऊंगी तन्ने, तेरी माँ ने छोड़ के चला गया तू, तन्ने किसका सहारा छोड़ दी तेरी माँ? मौसी, इब ना रोवै। जीजा मरया कोनी, देश खातर शहीद होया है। अर तू कैसी माँ है जो एक बेटा तन्ने पैदा करया देश खातर, इन्ने अपना नाम अर थारा नाम रोशन करया है, ये देश खातर कुर्बानी दे दी। हो बाप के आगे बेटा मर जा, यो दुख मोटा होया करे। मौसी, देखो, भगवान ने जो करनी थी, वा अधिक करे। उन ना थारा जोर चाल्या ना म्हारा। मैं तो एक ए बात कहूँ हूँ, मैं मेरी बेबे ने ले जाऊँ, यार इसका कुछ नहीं रहा। बेटा, मैं भी यही बात कहना चाहूँ हूँ। के रह गया इब आड़े? न्यू भी कोना मेरे तले दूसरा हो, उसके पल्ले ला दूंगी इसने। भगवान ने वो एक था, वो ए खोस लिया। माँ, मेरी जिंदगी के फैसले सारे थम ए लेओगे के? एक बार मेरे तो पूछ लो, मैं क्या करना चाहूँ हूँ। बेटी, पूछ तो लेंदे तन्ने हम, भगवान ने पूछण जोगे छोड़े तो कोनी। इब तो तेरी भलाई इसे में, तू चली जा। क्यूकर जिंदगी पूरी करेगी तू? के उम्र होई है तेरी? माँ, मैं एक फौजी की वीरांगना हूँ। जे मैं आड़े तो चली गई और मेरे भाई ने मेरा ब्याह किते और कर दिया, तो मैं अपने नहीं, उस फौजी के भी कलंक लगवाऊंगी जिसने देश खातर जान दी है। मेरे पे यो पाप ना करवाओ, मन्ने आड़े तो ना भेजो। हमेशा थारा बेटा एक ए बात कहा करदा कि मैं उरे हूँ या ना हूँ, मेरे माँ बाप का ध्यान तन्ने राखणा है। क्यूकर भूल जाऊं मैं, क्यूकर छोड़ दूं मैं थमने अकेला? रही बात इस घर के खर्चे की, तो कमाऊंगी माँ मैं। मैं थारा बेटा बनके मैं थारा सहारा बनूंगी। बेबे, हम इनको रो हैं, जो तू मेरी बाहण सै, हम तेरे पीछे न खड़े हाँ। जो तू चाहवै ना, वो करे, तेरा साथ देवांगे। तन्ने भाई की जरूरत पड़ जा ना, एक बार बेरा कर दिए, आधी रात ने तेरे गेली खड़्या पाऊंगा। अरे मौसी, मेरी बेबे का ध्यान रखिए। अरे मैं चालू हूँ। ठीक है बेबे, ध्यान दे रहिए। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। रुक जा, रुक जा। अरे इतना खुश ना होवे, इबे हाथां में ना आई तेरे। राम ना करी माड़ी उन गेल है। माड़ी के, न्यू कहूँ, आगले की रह रह माटी कर दी राम ने जम्मा ए यार। बता, भरी जवानी में कड़े जागी रै वा? अरे जाण ना कौन जाण दे था, सारा गाम पड़्या, पकी पकाई फसल ना हर कोई काटणी सोच्या करे। अरे तू बावला हो रहा के? गाम खातर इस तरह फूल ना छोड़्या करे के? इस फूल ना तो तेरा भाई सूंघेगा। तेरा तो मुश्किल आणी है वा। क्यों? थारा जमीन पर कई बार रोला हो लिया, थारा डोला का डोला लगा खेत में। उस खातर तो किल्ले किल्ले छोड़ दूंगा बावला, वो तो डोला सै। अच्छा। चिंता ना करे, तेरा भाई फंसा के दिखावैगा। कोनी फंसे, कितनी कोशिश कर लिए। यो रहा, यो फंसा हुआ। अरे देख राख्या तू कितना बड़ा शिकारी सै। म्हारी जाल में जो मछली फंस गई ना, तू वाहे मछली खाया करे, जो प्लेट में मैं जूठी छोड़ दिया करूं। तू यार सारी हाण बेइज्जती ना करया कर, मेरा दिल टूट जाए। मैं के करूं, ट्राई तो करूं ही हूं, कोई ना फंसदी तो। ठीक सै, चिंता ना करे तू, गाड़ी काढ लिया मेरे लिए, अड्डा पे घुमा के ल्याऊंगा। सेंट पड़े है गाड़ी में? सारा सौदा सै, ये गरीबी वाली आदत छोड़ दे। चाबी कित सै? मैं लाग रही सै। ठीक सै। तावला आ जा, स्कूल का टेम होण आला है। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। जाने वाले आजा, तेरी याद सताए। सब कुछ उजड़ गया बाबू अपना, कुछ भी ना रहा। तू क्यों रोण लाग रहा है? तन्ने बेरा है ना, तेरी तबीयत पहला ही खराब रहवे। ये आँख चली जाएंगी कती। तो बेटी, रोऊं नहीं तो और के करूं? जिस बाप का बेटा उसके स्यामी मर जा, बाप का कंधा पर बेटे की अर्थी जा, उस तै निर्भाग कोई हो सके है के? मैं तो न्यू कहूं, हे राम, मेरे बेटे की जगह मन्ने ठा ले। बाबू, भगवान ने जो करना था, वो तो कर ए दिया। इब अपने आप ने भी क्यों छीने है तू म्हारे तै? तन्ने बेरा है ना, या दुनिया कितनी निर्दयी है, नोच नोच के खा जाएगी हमने। तो बेटी, के करूं मैं? दुखाया बोलूं हूं, इस भगवान ने जमा भी दया नहीं आई, काची फसल काट दी। के कसूर उस रजनी का? उस कानी देखूं ना, मेरी छाती पाट पाट के आवे है। इब इसका के होगा? अगर किसे माणस ने कोई कसूर करया हो तो चले जावां बाबू हम प्रशासन के आगे, पंचायत के आगे, पर इस भगवान तै, इस तै क्यूकर शिकायत करे है? एक माँ तै उसका बेटा छीन लिया, एक भाण तै उसका भाई छीन लिया, सारा घर उजाड़ दिया इसने। बस बेटी, चुप हो जा। जिस तरह यो राखै, रहना पड़ेगा। इससे बढ़िया तो मरे जावे। अब तू दवाई ले ले, तेरे अलावा म्हारा कोई कोनी इस दुनिया में। मेरे पै कोनी देख्या जांदा यो सब। मैं न्यू कहूं, मन्ने ही बुला ले बेटा। बाबू! ना, इब ना जाण दूं मैं किसे ने भी इस घर में तै। इब तो मैं यमराज तै भी लड़ जाऊंगी। मेरा भाई क्यूकर बुला लिया उनने ऊपर? शर्म ना आई? बस। इस गांव में इतने दरिंदे रहे, उन खातर जगह कोन्या उसके घर में? चुप हो जा तू। तेरे किमे हो गया तो? तू एक काम कर, नहा ले और कॉलेज में जा। ना बाबू, इब ना जाऊं मैं कॉलेज में। क्यों? एक टाइम था जब मेरा जी करया करता कि मैं भी मेरे भाई की तरह तेरा नाम रोशन करूं, पर इब मर गई मेरे भीतर की सारी इच्छा। तन्ने तेरे भाई की कसम, कोई सवाल जवाब नहीं करेगी। खड़ी हो और कॉलेज में चली जा। तेरा गम रुलाएगा तो मैं क्या करूँगा, तू याद बहुत आएगा। तेरे में, ओए, मेरा प्रेम। खड़ा। हाँ भाई। इलेक्शन का टेम आ गया, या छवि खराब करदा ना हांडै। मन्ने के छवि खराब कर दी? किसके घरां बड़ गया मैं? घर नै बड़ जागा ना, उसने तो संभाल लूंगा मैं। जो ये तेरा रोले रपटां में नाम आवै है, उसका के करूं? तू भी किसी बात करे है? अरे यो तो जवानी का जोश है, गाम में दहशत रहनी जरूरी है अपनी। अरे वा तो तेरी मैं समझू हूँ, तन्नै नू बेरा है, इलेक्शन में इबकै सरपंच बणना है, बाबू की ढाळ दोबारा है। तू ये कर्म करेगा, कौन वोट देगा आप ही नै? अर छोटे भाई, जब बंदूक चलावै ना, तो दूसरा का कांधा पर टेक्या कर, तेरा नाम नहीं आणा चाहिए कित्ते भी। ये राजनीति तन्नै आंदी होंगी। मन्नै तो सदा ही लठ के जोर पर काम कराया है और वो ही आगे कराऊंगा। तू पागल हो रहा है के? मेरी छवि नै भी क्यों खराब करण लाग रहा है? इसमें छवि के होगी यार? तो और क्या होगा? के कहेंगे, किसनै वोट देण लाग रहे हैं? इसका भाई तो उत्पने करदा हांडै है। ओ भाई, तू भी घणे कुटेबे करे है, मन्नै सारा बेरा है, मैं भी गाम में रहूं हूँ। बताऊं साली। तू मरवाओगा के मन्नै? तेरी भाभी सुण दी होगी, जा भीतर मर ले। ठीक सै। और तन्नै कहूँ ना, उस पर ध्यान दे ले थोड़ा। भाभी। रजनी, कित जावे है? माँ, इब तक मैं इस घर की बहू थी, इब बेटा बनकर मन्नै इस घर की जिम्मेदारी ठाणी है। जिम्मेवारी ठाओगी? मैं किमे समझी कोन्या बेटी, अर या कस्सी ले री? माँ, खेत में पाणी का वार हो रहा है, वो लगाण जाऊँ हूँ। तो बेटी, पाणी तेरा बाबू लगाया होगा, तेरे कड़े बस का है? ना माँ, बाबू की तो पहले ही तबीयत खराब रहे, जे किमे हो गया तो किसके सहारे लागेंगे? भाभी, मैं लगा आऊंगी पाणी, मैं चली जाऊंगी। तेरे भाई का सपना था कि तुझे पढ़ा लिखा के बड्डी नौकरी लगाणा है किमे, अर मैं भी न्यू चाहूँ हूँ कि पढ़ लिख के अच्छी नौकरी लागे। भाई का तो यो भी सपना था अक वो तन्नै दुख में ना देखे। हो रहे हैं ना सारे माटी में माटी, तो फिर मैं मेरे मेरे सपने क्यूकर पूरे कर ल्यूं, सबका जी क्यूकर मार द्यूं? अगर मैं खुश ना होती ना काजल, तो इस घर में कोनी रहूँ थी, लेकिन थारे चेहरे पर हंसी देख कर, तमने देख कर मन्ने सुकून मिला है। मन्ने न्यू लागे है जणा राज जी आज भी इस घर में मेरे साथ है। हाँ बेटी। माँ, यो खड़ा दूसरा राज, तेरी ननद। न्यू कहा कर, ननद तो आदमी का बराबर की होया करे, उसकी बाण सै ना। पर तू क्या ना खाई, हम चालांगे माँ बेटी तेरे गेला, एकली ना घालूं बेटी। ना माँ, तमने मेरी कसम लागे, जो मेरी जिम्मेदारी है, मन्ने ठा लेण दो। बस काजल अपनी पढ़ाई पर ध्यान दे और तम बाबू की सेहत पे। बेटी, जिद ना पकड़ तू, ये बेकाम की जिद है। माँ। और सारे काम करांगे ना, जब बात बनेगी। जिद कोनी, हक है मेरा। रजनी। जाण दे माँ भाभी ने, कुछ तो काम करे जो उसने करके ने अच्छा लागे, शांति मिले। बेटी, मेरी बात सुन। मैं उस छोरे की माँ थी, मन्ने पेट पाड़ के जाम राख्या था वो। मैं छाती में मुक्का मार रही हूँ उसका ना का, ताकि इस बहू का भाई दिमाग में वो ना रहे सारी बार। भाई मरा कोनी माँ, अमर है। अजै मैं तो कहूँ, थोड़ा सा करड़ा सा जी रखा कर बेटी, इस बहू के स्यामी रोया ना कर सारी बार। जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी। मौत महबूबा है, अपने साथ लेकर जाएगी। मर के जीने की अदा जो दुनिया को दिखलाएगा, वो मुकद्दर का सिकंदर जानेमन कहलाएगा। न्यू तू लेट कर दे यार तन्नै। मन्नै तो को लेट करे नै, तू ए को लिकड़या, 20 रुक्के मार लिए मन्नै घर कै बारणा के। ओहो। मेरा जोबण रुलदा हांडै बालू रेता में। के बदतमीजी है या? बदतमीजी कोनी, वो फूल है। अर इसका प्यार देख। तेरे हाथ में तो फूल सै, मेरे हाथ में दिखै के है? कसी सिर में मार दे ना, दो फाड़ हो जाएगी सिर की। ओहो, राजवीर, मैडम तो ताती होगी। एक काम कर तू। हाँ। 2 लीटर वाला ठंडा लेके आ। देखिए बेचारी पसीना में पसीना हो रही है। ना, एकला नै कोन छोड़ूं, हरकत कर दे तू। ओए! अपनी हद में रह के बात कर, नी चाम तारना भी आवे है। अरे ओए, क्यों भाभी नै गुस्सा दुआण लाग रहा है? भाभी? अच्छा, तेरी भाभी, समझ गया मैं। समझ गया ना? हाँ। तो एक काम कर, जो कहा ना वो कर दे। अरे आप तंग क्यों हो रहे हो? आजा बैठ जाओ। साइड हो लो दोनों के दोनों। अरे गुस्से में क्या होगा पगली, प्यार में है जो किमे है। देख, कर दी नाराज। भाभी, इसकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ। डोले का डोला लाग गया है, रोज मिलांगे आप ही तो। टेम देख लिए के हो रहा है, रोज इसे टेम पै आवै, अलग अलग टेम पै आवै है। ए, ज्ञान सै तन्नै किमे? के हो गया? प्यार तै बात करया करै, अगली कै मैं बड़न हो रहा जम्मा। प्यार तै करूँ था मैं, मैं कड़ै बड़या था? फिर न्यू कह, मन्नै किमे सिखा दे। के सिखाऊं तन्नै? दूसरा डिम्पल बनेगा। स्याणा, किमे पीसे पड़े हो तो दे दो, घर का राशन खत्म हो रहा है, ले आऊं और। स्याणी, मेरी पिलसण तो कोनी आई है, आ जांदी तो मैं दे देंदा। इब बहू नै भी ना कह सकदी, वा भी बेचारी खेत में काम करे है, वा कौन सा चेजा भाठा का काम करे के रोज रुपये ले आवेगी। मन्नै तो रुलिए पै मांगे थे, वो भी याए बात बोल्या, न्यू बोल्या पिलसण आंदी थी, सारे ले लिए। सारां की तो के जरूरत थी, न्यू तो दुखी पा रहे हाँ। और आज तो राशन सारा ही खत्म हो गया, के करूँ, किस पै ल्याऊँ? उस दिन 500 रुपये ले आई थी धापली पे, वो भी ना दिए गए। जै इस बहू की पिलसण बन जा रै, तो घर का काम चाल जा रै। राम जाणै इसके कागजां में के अड़ रहा है। जै बर भी जावां हाँ, कमी काढ़ दे हैं, बोल्या या कमी है, या कमी है। फिर एक काम कर ल्यो, इस भैंस नै बेच द्यो, किमे महीना दो महीना तो काम चालेगा। इस भैंस नै बेच के के खावांगे? किलो 2 किलो या दूध दे है, घर का खर्च चाल रहा है। फिर इब के करूं मैं, किस पै ल्याऊं मांग के उधारे? फिर एक काम कर ले, कई दिन के दूधिया के अटक रे, पीसे वो लिया, थोड़े बहुत दे दे तो देखां। मेरी चालण की आसंग तो कोन्या, आज तो तबीयत घणी ए खराब है, सांस ए ना जुड़ रहा। मैं जा आऊं। तू जा आ, 3 दिन हो गए दवाई खत्म होई, ना तो टूक बांधा। किमे थोड़े बहुत सा दे देगा ना तो तन्नै दवाई भी दिवा ल्याऊंगी और घर का राशन थोड़ा थोड़ा करके ले आऊंगी, और के करूं? परसों मिल्या था मन्नै। के कह था? बोला ताऊ, इब बंधानिया के पीसे ना आए हैं, वो भी टाली जा है। तन्नै कही के भाई तन्नै दूध देवां हम, म्हारे जो पहलड़े सैं वो तो दे दे। ले बाबू, दवाई ले ले। काजल। माँ, मैं ना जाऊँ आज के बाद कॉलेज। मन्नै कोई मत कह दियो कॉलेज में जाण की। मैं इस घर तै बाहर कोनी जाऊँ कदे। के बात होगी बेटा, बात तो बता किमे। मैं इस घर में रहूंगी, मैंने कह दी ना। तू बात बता ना, के बात होगी? भाभी, भाई के मरने के बाद सारा गाम राम न्यू सोचे है अक इब या सुन्नी होगी, जिसका जो जी करेगा वो कह देगा। तो बेटी रोवे क्यों है? कम तै कम नू तो बता दे किसने के कही है। बाबू, वो सरपंच के छोरे कोनी के, राजबीर अर नीटू। मैं जब कॉलेज में जाऊं थी ना, रास्ते में मेरा बैग खींचने की कोशिश करी है उनने। स्याणा, इनकी इतनी हिम्मत होगी कि म्हारा छोरा मरदे के साथ म्हारी बहन बेटियां पर नजर गेरण लाग गे वो। स्याणी, दुनिया नू दिखे है, इनके ऊपर कोई कोनी। अब तू रो ना बेटी। मैं ना जाऊँ आज के बाद। कॉलेज जागी तू, नू दुनिया तै डर के कब तक घर में बैठेगी? हाँ बेटी। और तन्नै खुद का सामना खुद करना पड़ेगा। यो समाज तो चाहवे है कि तुम हार मान लो, लेकिन हार नहीं माननी। क्यूकर करूं भाभी खुद का सामना खुद? तन्नै बेरा नहीं समाज का, इसा है यो समाज, जै काल नै कुछ ऊंच नीच हो भी गई ना, तो मेरे पे सवाल उठेंगे। तो क्यों दबै है औरत इन सवालां तै? क्यों वा सामना नहीं कर सकदी? भाभी, क्योंकि यो समाज पुरुष प्रधान है, इसमें औरतां की ना चालती। तन्नै देख्या है, गाम राम में कुछ भी कांड हो जा, पंचायत बैठेगी, एक भी औरत की आवाज नहीं सुणती, कोई नू नहीं सुणता अक इस गेला बुरा होया है, के बीत री होगी या के चाहवै, इसनै इंसाफ दिवा दो। ना, ये खंडके आळे बैठे रहे, जो इननै कह दिया सब के हम ठीक, फिर चाहे म्हारी गेला कुछ गलत हो, चाहे कुछ नहीं हो। किमे गलत कोनी। चुप हो जा काजल, इब सुणेगा समाज, अर औरत की ही सुणेगा। मैं ना जाऊं माँ, मैं ना जाऊं। बस बेटी। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिये मर गए। राजबीर, गाड़ी की चाबी लिया, मन्नै वार हो भाई। कड़ै है तेरा कुत्ता वो? बांध राख्या है, बता। तो बांध राख्या है ना, उन्नै खोल कै ला। आज मैं देखूंगी उसके कितने दांत निकल रहे। के बात होगी थी, ताती तावली क्यों हो रही है? यो ही सिखाया था के थारे बाप नै तमनै? वो तो सारे गाम का सरपंच था, अकल देणी भूल गया था के तमनै? अक गाम नै लेक्चर देवै था वो। तेरी हिम्मत कुकर हुई है मेरी नणद तै छेड़न की? परै नै होके बात कर, भाई है मेरा। तो भाई है ना, इसनै भाई बणा के राख, ना 2 मिनट लगाऊंगी इसनै कुत्ता बणाण में। भाभी, अपणी औकात ना भूलै। नू देख, तू किसके घर में आ री है? होण आळे सरपंच के। यो ताकत का घमंड तो कदे रावण के कोन्या रह्या। तम तो फेर भी इंसान हो, के उखाड़ लोगे? मन्नै प्रशासन धोरै जाण पै मजबूर ना करो, ना तीनों के तीनों लटके पाओगे। प्रशासन के उखाड़ लेगा म्हारा? तन्नै बेरा कोनी बै, भाई साहब की कितनी ऊपर ती पहुंच सै। आड़ै चाह पाणी पी के जा है, अर तेरे दुख मन्नै नू लागै, ज्यां तै हो रह्या तेरी नणद छेड़ दी, शायद तू छेड़नी थी। देख लिया, गंदी नाली के कीड़े हो थम। तो फिर क्यों मुंह मारण आई अड़ै? रास्ता नाप ले, देख वो नींद रह्या। चली जांगी, लेकिन ध्यान राखियो, आज तक तमनै जितने कांड करने थे, कर लिए, जितनी भाण बेटी छेड़नी थी इस गाम में, छेड़ ली, लेकिन आज के बाद एक फौजी की वीरांगना खड़ी है थारे आगे। घणी छतरी ना बणै, एक काम कर, मेरे नाम की चूड़ी अपणे हाथां में पहर ले। बावली, इस घर की राणी बणा के राखूंगा तन्नै। कोई बात नहीं, वो तो टाइम बतावेगा कि मेरे हाथ में तेरे नाम की चूड़ी आवेगी या तेरे हाथ में हथकड़ी। चल, रास्ता नाप। के रास्ता नाप? तेरे ती के कही थी? अक्कल कोनी आवै तन्नै? अरे सारा किमे तेरी वजह तै हुआ है। इन कीड़्यां नै तू हौसला देवै है, जब ये घर लगा ज्या है, ना इन्नै उड़ै मसल दूं यार। ये फालतू की बात ना करया कर। तेरे ती नू कही थी छवि बणा के राखणी है, अर तू नू ढिंढोरा पिटवावै है। बणा ली छवि, आ जा नीटू। ढिंढोरा के पिटवा रिया भाई साहब? सही ए तो करया था, उछलै थी। जा, जाणू तन्नै भी। अर चाबी लिया जा गाड़ी की। बेटी, तू पागल होगी के? किस तरह इलेक्शन लड़ लेगी? ना तो अपणा इतना ब्योंत अर ना आपां नै कोई साथ देणिया। इन कामां में रपिये भी लाग्या करैं, ना तो अपणा इतना ब्योंत अर ना कोई हमनै साथ देणिया। माँ, जिस दिन तै तेरा बेटा हमनै छोड़ के गया है, उस दिन तै किसे नै साथ दिया है अपणा? कोई आके गेला खड़ा होया है? किसे नै आके पूछी है कि थम मरो हो या जियो हो? हिम्मत होणी चाहिए अपणे हौसला पे। अर मन्नै है माँ, मन्नै बेरा है, मैं दिन रात मेहनत करके एक दिन तरक्की हासिल कर लूंगी। माँ, भाभी ठीक कहण लाग रही है। भाभी नै के पहला खेत का काम करया था, कुछ भी ना आया करता ना, पर देख आज सब कुछ करै है अर किसे चीज तै नहीं डरती। तो मन्नै विश्वास है मेरी भाभी यो काम भी कर देगी अर बाबू जरूर जीतेगी। सच्चाई की जीत होया करै। अरे कम तै कम परिवार तो साथ होणा चाहिए, इसका हौसला आपे बढ़ जाएगा। तो स्याणा मैं के नाटूं साथ देण नै, मैं तो न्यू कहूँ बेटी देख लिए, अपणी इतनी गुंजाइश कोन्या, मेरे रुपया लगा देंगे। क्यों नहीं देगे माँ साथ? सारा गाम दुखी आ रहा है उनतै, जिसे उनके लक्षण हो रहे हैं। अर कद तक किसी की भाण बेटी नै नू छेड़ते रहगे वे? कद तक जनता उनकी मनमानी सहती रहेगी? सब तंग आ रहे उनतै। एक ना एक नै तो मां सामना करना पड़ेगा। आज मैं हूँ, कल कोई और, तो क्यों ना हम ही शुरुआत करें? देख ले बेटी, तेरी मर्जी है, मन्नै तो जो बात थी वा कह दी। मन्नै बेरा है माँ, तन्नै जिस चीज का डर लागे है, अगर मैं इलेक्शन में खड़ी होऊंगी तो काजल वे मन्नै खड़ी कोनी होण दे। अड़ेंगे वे आगे आके। लेकिन जब तक मेरा परिवार मेरे गेल है, मैं हार कोनी मानूं। हम तन्नै हारण ना दें भाभी, हम तेरी गेला हाँ। अर इस लड़ाई नै सारे मिलके लड़ांगे अर जीतां भी गे। ठीक है बेटी, इब तो पक्का जीत जाएगी। तेरा बाबू देख ले, बीमार आदमी है, यो भी हिम्मत राख रहा है। अर बेटी, सब किमे पीसा ए कोनी होंदा, इंसान की ईमानदारी, सच्चाई, वा मायने रखै है। इब तो बाबू घर में खुशियां आवेंगी। देखिए माँ, सब कुछ ठीक हो जाएगा, है ना? सही कहा, भगवान एक रास्ता बंद करे, दूसरा खोलै है। भाभी, भाभी, सब कुछ ठीक हो जाएगा। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। तेरी मुस्कुराहटें चाहत मेरी, जाए ना ये जान कहीं ना मेरी। तुझको दिलाऊं मैं कैसे यकीन, तुझ में ही दिखती है मेरी खुदी। किस मोड़ पर ठहरा हूँ मैं, किस मोड़ पर तू चली। आजा तुझे लेके चलूं मैं। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए। राजबीर, कल वोट पड़ेंगे अर तन्नै बेरा है, सारा रुझान उन कानी हो रहा है। तू चिंता ना करे डिम्पल, इबे तेरा भाई जीवै है, रुझान चाहे किसे कानी हो, जीतेगा तू। मन्नै तो लागदा कोनी कि आपां जीतांगे। फ्री की दारू जरूर पीवैं हैं लोग, लेकिन वोट कोन दें। आपां नै गलती कर दी कि आपां उसनै हल्का में लेगे। अरे हल्का में तो वा ले गया आपां नै, ईब दिखाऊंगा उसनै कितना नीच हूँ मैं। किम्मे भी कर, कुछ भी कर, लेकिन मन्नै जीतना है। तू चिंता ना करे, पंचायत में ताड़ी तेरे नाम की बाजेगी। लेकिन एक बात का ध्यान राखिए कि किमे इसा उसा काम ना करिए, तन्नै ही बेरा है, प्रशासन पावैगा उड़ै। अरे रुक जा यार, ये बात कर करके तन्नै उनके हौसले बढ़ा दिए। ना वो अपणे स्यामी खड़ी होण की थी के? पैरां कान्ही देखां अर वो अपणे। ईब ना रोकै मन्नै, जो करणा है ना, कर लेण दे। ठीक सै, जो तन्नै करणा है तू वो कर, मैं तेरे गेल ही खड़्या हूँ। लेकिन खासकर एक चीज का ध्यान और राखिए, जो अपणे फर्जी वोट सैं ना, उन पर पकड़ मजबूत राखिए। सारी सेटिंग मन्नै कर राखी है, तन्नै घबराण की जरूरत कोनी। कह दी जब एक बार, सरपंच बणेगा तो तू बणेगा। ठीक सै भाई, देखो के होगा के नहीं। ईब तो होगी होगी तसल्ली, इलेक्शन कौन जीतेगा? आखिरी पैंतरा फेंक्या मन्नै यो। क्यों? उनका ध्यान हो जाएगा इस कानी। डरे ना। इबे कुछ ना करां, इबे टेम कोनी आया है। मन्नै छोड़ दो, मन्नै मेरे घरां जाण दो, मन्नै के बिगाड़ा है थारा? बिगाड़ा तन्नै कोनी, तेरी भाभी नै है। अर उसकी भरपाई तन्ने करणी पड़ेगी। अरे बाट क्यां की है? जो करणा हो करो। ना, मन्ने जाण दो, मन्ने मेरे घर जाण दो, ना। ले जाओ इसने। भाई, ना। कोई फायदा कोनी, क्यों किलकी मारे? हिम्मत क्यूकर होई, हैं? हिम्मत क्यूकर होई है मेरी बाहण का हाथ लगाण की? के समझो हो, के समझो हो तुम, के समझो हो तुम खुद ने? तमने के सोच लिया अक सारे गाम पर राज तम करोगे? मैं कोनी जीण दूं, लेकिन आज तक तमने नारी का शांत रूप देख्या है, आज काली का रूप देखोगे। जान थप्पड़ की कोन्या, अर दुर्गा बणेगी तू। मार काजल, मार, मार। तेरा भाई तेरे साथ खड़ा है। मार काजल, मार। हैं? हैं? तन्ने के सोची थी? मार। हैं? के सोची थी तन्ने? तू मेरे तै जीत जाएगी? मार काजल, मैं बताऊंगी क्यूकर किसी की बाहण बेटी छेड़ा करे। काजल। छोड़ बेटी। छोड़ दे माँ, मैं जीता मारूंगी आज इन्हें। मर गई है तन्नू ये। बाबू, इन्हें मेरी इज्जत पे हाथ गेरण की कोशिश करी है। इन्हें जिंदा मत छोड़िए, इन्हें मैं जीता मारूंगी। सुन। रजनी। रजनी, सुन। इन सजा कानून देगा। अर खुशखबरी है, तू इलेक्शन जीत गई। हाँ बेटी, तेरे मन की पूरी होगी। इलेक्शन जीत गई? हाँ। हाँ बेटी। भाभी, तू जीत गई भाभी, तू जीत गई। तू इलेक्शन नहीं, तू असलियत में जीत गई। हाँ बेटी। आज मेरी जीत नहीं हुई, आज मेरे पूरे परिवार की, उस सारे गांव की, जो इनके अत्याचार पर जिया करता, जो इनकी मार बर्दाश्त करा करता, आज जीत गए माँ, हम जीत गए। भाभी, आज तै हर पंचायत में औरत की आवाज सुनी जाओगी। बाबू, एक औरत के फैसले माने जाओगे। सही कह बेटी। मेरी भाभी ने इतिहास बदल दिया। हाँ बेटी, जीत गई मेरी बेटी आज। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो।